ज़ाल कॾहिं ज़ेर कॾहिं ज़बर। हाज़रीन, अॼु जी इहा जेका प्रस्तुति आहे उहा आहे सिंधु नृत्य अकेडमी पारां। हिन नृत्य नाटिका जा लेखक आहिनि तव्हांजे ई शहर जा श्री मोहन गेहाणी। कंहिं वक़्तु दायूस पुत्र ऐं धरती हिकु हुआ। बाद में पृथ्वी संदसि संगनी बणी। संदन ॿार थिया अग्नि, इंद्र ऐं उषा। ईअं शुरू थी रोशनी, बरसात ऐं पहिरीं प्रभात। मंगलम अग्निमंगलम वायुमंगलम गगनमंगलम सूर्यमंगलम चंद्रमंगलम जगतमंगलम जीवमंगलम देहमंगलम मनोमंगलम आत्ममंगलम सर्वमंगलम।
युग युग खां पृथ्वी ऐं चंद्रमा गॾु गॾु हलंदा रहिया आहिनि। कॾहिं मिली त न सघिया आहिनि, पर विछड़िया बि त न आहे न ही कुदरत जो अनोखो संबंध। अनोखो संबंध। नारी त्रिलोक जननी, नारी त्रिलोक रूपणी, नारी त्रिभुवन धारा, नारी देह स्वरूपिणी। अखरन में घुमाव, भिरन जो ठकाव, चपन ते टेडी मुश्क रखे थी। आवाज में नरमी, नियत में गर्मी, नक जी बूंद के मोरो ॾे थी। बते गुड़, गिल ते आंगुर, वढण जी तैयारी करी छॾी थी। आहे निणान इहाई, भाॼाई बि साई, दुधारी तलवार बणजी पवे थी। अमृत सुरण में, विष आ चखण में, अग्नि जियां साड़े भी सके थी। बदन में वकड़, अखरन में चकर, पंहिंजन खे ही पछाड़े रखे थी। डिक्शनरी न काई, लबे जंहिंमें इहा वाई, मांजी मुड़स खे भी ढड़े रखे थी। आए हाय सभागी, अज त ॾाढी चिमकी पई। बीजल, तू कॾहिं इहो सोचियो आहे त जेकॾहिं ज़ाल ज़ात न हुजे हा त ये दुनिया कीअं हुजे हा? अरे वाह, वो तो घर में गैपी न हुजे हाँ, खिटपिट न हुजे हाँ, ऐं ॿारनि जो गोड़ बि न हुजे हाँ। तू न हुजी, मां न हुजा, मां न हुजे, भेण न हुजे, प्रेमिका ऐं धर्म पत्नी न हुजे हा। अरे तर्स तर्स तर्स, तू त मूंखां सॼी दुनिया ही खसे वरती। त मनी थो न त स्त्रियुनि खां सवाइ दुनिया मुमकिन ई नाहे। मञणो ई पवंदो। मां कॾहिं तोखां खटी सघियो आहियां छा? तू जेतिरी सुहिणी आहीं ओतिरी होशियार। मस मस कबूलियो थई। यो मूं त छा मुंहिंजे अबनि ॾाॾनि अयामनि खां कबूलियो आहे, पर तंहिं हूंदे बि देवताउनि ऋषि विश्वामित्र जी साधना भंग करण लाइ मेनका खे मोकिलियो ऐं मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र हिक धोबीअ जे चवण ते सीता खे, जंहिं अॻु में ई अग्नि परीक्षा ॾिनी हुई,
उनखे बनवास ॾिनो? हा, पोइ बि हुन जी दुर्गा, काली, लक्ष्मी ऐं सरस्वती जे रूप में पूॼा अॼु ताईं जारी आहे। ऐं असां सिंधियुनि में त न्याणीअ जी अहमियत आलम आश्कार आहे। हिकु न्याणी 100 ब्राह्मणनि बराबर। ॾिणनि ते संदन पेर धोई खाराए प्यारे ऐं ॾखणा ॾेई रवानो कबो आहे। हिन धरतीअ ते औरत ई पोख जी शुरूआत कई, जंहिंमां सभु सभ्यताऊं पैदा थियूं। हा बराबर। सिंधियुनि जी अवाइली सभ्यता सिंधु नदीअ जे किनारे ते ई फली फूली। सिंधु नदी, सिंधु देवी, सिंधु माता। हिंदुस्तान जी त सुञाणप ई सिंधु आहे। सिंधु असांजी माउ आहे। पर स्त्रीअ खे ऐश अशरत जी वस्तु बणायो वियो। संदसि शरीर खे सियासी मतिलबनि लाइ ॾिनो वरितो वियो। जानवरनि ऐं गुप्तामनि जा खेसि पंहिंजी मिल्कियत बणाए ख़रीदियो विकियो वियो। हा, अॼु असीं इन ई स्त्री जे कहाणीअ खे अॻिते खणंदासीं। शुरूआत कंदासीं बालकपण सां। बालकपण त छोकिरियुनि जो हुजे या छोकिरनि जो, ॿिन्ही जो साॻियो ई थिए। बालपण, मासूमियत, अलबेलाई, ॼण सिरजणहार जी मुर्क।
पण है खेलण वाह होया है मालिक बन होया है मालिक बन पल पल रोण पल पल खिलण पल पल मस्ती में झूमण होया है मालिक बन होया है मालिक बन तेज जीवन जी तंग गलन में रांद करण ए डोरण वाह होया है मालिक बन होया है मालिक बन होया है मालिक बन होया है मालिक बन। कुदरत जो नेम आहे मुंदूं बदिलजी साल थियनि ऐं ॾिसंदे ॾिसंदे कली टिड़ी गुल थिए। चाल में चुस्ती हथनि में फुर्ती व्यवहार में मस्ती। हाँ तन में फेरो अचे ऐं मन में पिण पाण ॾिसी पियो पाण ॾिसजी हैरत ऐं ख़ुशीअ भरे एहसास सां ऐं ईअं ई आईनो साथी बणिजो कोन्हे। मोहन जे दर मां छा मिलियो आहे ख़बर अथई? आईनो मिलियो आहे। उहे ज़ालूं बि हार सिंगार जूं शौक़ीन हुयूं। एलोरा जी संत राशीअ में पिण हिक सुंदर नारी आईने में पंहिंजो अक्स ॾिसी पाण तां बलहार पई वञे। उहा सुबुह सवेर उथंदी आहे आईने में मुंहुं ॾिसंदी आहे। आईनो कंहिंखां न पुछंदो आहे सभु दिल जो दिल में रखंदो आहे। औरत जो साथी आईनो आईनो बिल्कुल देरीनो। वाह सभागी हल अज मां तो तुंहिंजो सिंगार करियां। चोटीअ में बधल भास्या थे सुंदर सुपन जा। वार चोटीअ में बधल भास्या थे सुंदर सुपन जा। जियं ई छोड़ियाई जियं ई छोड़ियाई छोड़ियाई व्यासे रात वांगुर फैलजी। जियं घिड़ी विच नहर में जियं घिड़ी विच नहर में वारन पखड़जी जल मथा। रूप माया चोर नज़रन खां ढकी हेठां रखी। रूप माया चोर नज़रन खां ढकी हेठां रखी। न तरंदड़ अप्सरा जे नर्म अंकन खे लगी। नहर जूं लहरूं हटी
उठते चढ़ी कुछ मथ भरो, थोरड़ो वर खाई विसहर वांगे पासीरो मुड़ी। थोरड़ो वर खाई विसहर वांगे पासीरो मुड़ी। विस्म खे बीहर नहर मां बाहिर अची जीअं लिंग सुकाया पिए। नहर मां बाहिर अची जीअं लिंग सुकाया पिए। पंहिंजो जो पाण ॾिसंदे शक जी शर्माइण लॻी। रूप जी हिकड़ी अदा कीअं ॿिए खे उपमा थी ॾिए। मुर्क लज चिमकाए थी लज मुर्क बहकाइण लॻी। गुल छिनी हथ में झले पाणीअ में पाछे ते ॾिसी। नाज़मा वारनि में पाए पाछो ई ॾिसंदी रही। पाछो ई ॾिसंदी रही। स्त्री तू कुदरत जी धीउ, नदीअ जी लहर समुंड जी सीर। कॾहिं लुक लूअ कॾहिं तूं हीर, ॼेठ जी तपत पोइ जो सीर। स्त्री तू कुदरत जी धीउ। अहिड़ी सूंह ॼण कुदरत ई झूमण लॻी आहे। सॼी काइनात हिकु जज़्बे सां भरिजी वई आहे। हिकु जादुई खुमार। हाय, हिकु अहिड़ी अवस्था जंहिं लाइ चयो अथमि दिलि पंहिंजी पराई बणजण लाइ वज वक़्तु विञाइण छा ॼाणे। जा जज़्बे वहिणी थींदी आहे सा अकुल लड़ाइण छा ॼाणे। दिलि में हिकु जुस्तजू पैदा थींदी आहे। हिकु अहिड़ो अहसासु थींदो आहे ॼण को चकमक किथां छिकी रहियो आहे, ख़बर नाहे किथे। ऐं कॾहिं बि मक़नातीसी छेड़ा हिक ॿिए खे छिके वठनि ऐं ईअं ई दिलनि जा पेच पुख़्ता थी वञनि। आख़िर ॿ धड़कंदड़ दिलियूं शादीअ जे बंधन में गृहस्थी जीवन जी शुरूआत कनि। शादी माना शाद माना ॾिसो पीउ कुंवर जो नचे, भेण कुंवर जी नचे, ॾिसो नानी बीती नचे, बीती नचे। हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी, हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी। ओए लाल लिंगन खे लायोड़े मुंहिंजो बालू घर थो, लावल में मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े। हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी, हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी।
भी सुहंदा लुडण लाडीअ खे झूमक भी सुहंदा आई डाउनी जोर बढ़ायो रे मुंहिंजो कालो घर थो राम लवे मुंहिंजो कालो घर थो रोज़ चवे मुंहिंजे अंगण बरोचो आयो रे हथे गुल मेहंदी तेरे गुल हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी आई लाल लिंगन लायो रे मुंहिंजो कालो घर थो राम लवे मुंहिंजे अंगण बरोचो आयो रे लुडण लाडीअ खे दुरड़ी जा सुहंदी लुडण लाडीअ खे दुरड़ी जा सुहंदी आई ट्रिपल जोर बढ़ायो रे मुंहिंजो कालो घर थो राम लवे मुंहिंजो कालो घर थो रोज़ चवे मुंहिंजे अंगण बरोचो आयो रे हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी छलो आयो घर जी अखियूं वयूं अड़ जी काबू दिल कर जी। फीचल तुंहिंजो नालो छा आहे? वाह जो चर्चो कयो अथई चए बीजल तुंहिंजो नालो छा आहे? अरे नालो बीजल आहे ॿियो वरी छा? अरे सॼो नालो ॿुधाए न। बीजल पुट रत्ने जो ज़ात मंगणहार। तो पीउ जो नालो त ॿुधायो पर माउ जे कुख मां पैदा न थी हवा मां किरियो हुए छा? हाँ आखिर तुंहिंजो दिमाग़ त सालिम आहे न। मुंहिंजे माउ जो मुंहिंजे नाले में छा वञे? नालो त सदाई पीउ जो ई थींदो आहे न त वंशावली कीअं हलंदी? हाँ बराबर। प्रकृति या पुरुष मर्द ऐं औरत सृष्टि जी रचना लाइ ॿई ज़रूरी आहिनि पर मर्द पाण खे वधि सम्झे ऐं ज़ाल खे घटि ऐं कमज़ोर इहो सही त नाहे। अरे औरत खे ताक़त आहे खे संभालण लाइ मर्द जी ज़रूरत आहे। मर्द ताक़तवर ऐं स्त्री निर्बल ऐं वेचर। वाह वाह। ताक़त जी देवी दुर्गा मां, धन जी देवी लक्ष्मी मां, विद्या जी देवी सरस्वती मां ऐं कूड़ कपट के नाश करण वारी काली मां। चओ चओ छा थो चई हाणे? भागी मूं औरतुनि जी ॻाल्हि पे कई तूं मां जी ॻाल्हि पे करी। छा माउ औरत नाहे? औरत जे पूर्ति जो रूप मां में ई त आहे।
हाँ सभागी, सच मां जे चरणन में ही सुर्ग थींदो आहे। मूंखे त मुंहिंजी अमड़ याद अची वई। वो खेतन में पोखें लाबारे वक्त मुर्स जी मदद करे, घर जो सजो कम भी करे ऐं ॿार भी संभाले। ऐं हा, ईअं ई संदसि जिंदगी शेवा में गुज़री वञे। अवर्चवरी अहिड़ी जो का महिल माठ विहण न अचेसि। आर जो कम या भर्त जो कम कंदी, सो बि अहिड़ी फीनिस त एसां जो विलायत में वञी नामाचार करे। सिंध जी मलमल त मशहूर हुई न। उन कपिड़े लाइ सुट कतण जा आतण हर कंहिं बस्तीअ ऐं ॻोठ में हूंदा हुआ। ऐं कतण जो इहो हुनर ज़ालुनि खे ॼण पीता मिलंदो। वाह त छा लतीफ़ सुर कापायतीअ में चरखो चोड़ींदड़ औरत जे दिल जा विश्वास ऐं वहम, ख़ुशी ऐं गम जा चिट चिटिया आहिनि। हा, जे माणिक मोटा आहिनि तो मुल महांगो उन जो। मलमल मुंजाए मां, जिन सिखियो तिन सोन कयो। वाकई उहा मलमल माणिक ऐं मोतियुनि खां बि वधीक मुल कंदी। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा साईं दादिन कतण वाली जीवे, कतण वाली जीवे, कतण वाली जीवे, लड़ियां वटण वाली जीवे। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा साईं दादिन कतण वाली जीवे, कतण वाली जीवे, कतण वाली जीवे, लड़ियां वटण वाली जीवे। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा, चरखड़ा घूम चरखड़ा, चरखड़ा घूम चरखड़ा, चरखड़ा घूम।
सच तू भी तो कुछ बुधाए ना। छोकरियों रोज देर सां अचण जो ठीको ॿधो अथव छा? मां त जल्द अचां हा, पर हिन साथ आयसि, हिन देर करे छॾी। हा, हुनखे त देर थियण जो सबब आहे न। कहिड़ो सबब? ॿुधाई मां ॿुधायां या तूं थी ॿुधाई? तू तो असुल का ॻाल्हि दिल में न रखंदी आहे। बेशरम किथे हाय बेशरम मां आहियां? हिकु त तूं न वरणी यूं चांडो क्यों रातियूं त तुंहिंजो घोट तोखे सुम्हण ॾे न। हा भाई उहा रुत वरी थोरी ईंदी आहे। हाय हाय मुंहिंजी चोलड़ी धोए न धोबी घाट ते।
आतण में ज़ालूं पंहिंजा ॾुख सूर गम ऐं ख़ुशियूं वंडींदियूं हुयूं ऐं वक़्ते राग ऐं नाच जी महफ़िल मची वेंदी हुई। तोखे ख़बर आहे सभागी त महात्मा गांधीअ जो चरखो ॾुखे वक़्त में केतिरनि ई औरतुनि जो रोज़गार बणियो हो। सभागी तो ज़ालुनि जूं सभु खूबियूं त ॿुधायूं, पर मंजन का बि कमी या को बि अवगुण कोन्हे छा? चवंदा आहिनि त ईर्खा त को ज़ालुनि खां ई सिखे। हा हा, ज़ालुनि में ईर्खा थींदी आहे। जॾहिं औरतूं गैर सलामती जे भावना सां पल पल जीअनि ऐं मर्द केतिरियूं ज़ालूं रखनि या सरीतूं वठी ऐश अशरत कनि त स्त्री जे मन में ईर्खा त ज़रूर थींदी न। हा हा ठीकु आहे, पर ईर्खा सां गॾु ॿी कमज़ोरी इहा त हूअ सूंह ऐं सींगार में बहितर थियणु चाहींदी आहे ऐं इन करे संदसि मन में मणियनि ऐं ज़ेवरनि लाइ कमज़ोरी पैदा थी पवे। हा, हिन कमज़ोरी जो ज़िक्र शाह लतीफ़ लीला जनेसर जे किसे में ॾाढो सुठी तरीक़े कयो आहे। सभागी पेराइती ॻाल्हि न कज जो हिते सुबुह थी वञे, बिल्कुलु मुख़्तसिर में बयान कर। सिधो थी अचां ॻाल्हि जे घाटे ते। हा, ॻाल्हि ई ॻिचीअ जे हार जी आहे न। राजा चनेसर ऐं लीला संदसि पटराणी ॿई पाण में खीर खंड, पर कौरू चनेसर ते हिरख हारे थी वियो। सो राजकुमारीअ मां हिकु बानी थी अची चनेसर जी चाकरी करे वटिस 9 लखो हार आहे। पाण सां का बि औरत तिजला थी वञे। लीला जो मन हार ते हिरखजी थो वञे। लीला कोरव खां को हार थी घुरे ऐं कोरो कीमत थी घुरे चनेसर सां हिकु राति गुज़ारण जी। सुबुह जो जॾहिं चनेसर होश में थो अचे त लीला बदिरां कोरो खे पंहिंजे भर में ॾिसी हैरान थी थो वञे। कोरो खे सरबस्ती ॻाल्हि करे थी ॿुधाए। चनेसर कोरो खे अपनाए थो ऐं लीला खे मिले थी बेसने काली। लीला लाहणे पछता ऐं लीलाण खां सवाइ ॿियो भला हो ई छा? हिरखजी व्यस हार ते ऐं मन मणे मोहे छॾियो। कच वठी कौरुअ खां हाय हीरो मुंहुं खोए छॾियो। मणियो विझा मच में हाई हणा हार। सो भी सुख सैद चए करे कोह करार। राजा रीसाणो घणो सटाणो सरदार। 14 चनेसर जाम जो ॾेहा ॾेह ॾहकार। ठाकुर अखी ठार मणे ते थी मटी। मणे मथे जे हो तिन चिटन भेड़ियुम चित। हार खटंदस होड़ में नेभो थींदुम नित। अल्लाह कौरुअ जो कृत मुंह मथाऊं थियो। हुईं त घणो होशियार कल बि हुए कांध जी। तो भायो मोचारी थिया गिचीअ पाए हार। कांध कूड़ीअ जो न वणे सैं भते सिंगार। वहम लहे वेंझार दिलियूं परखे दासड़ो। हुयस हिंदोरन में पयम कान परूर। मणे संदे मामरे कोझे विधिस कूर। सामा थियम सूर अल्लाह व्यो वल्टी वलहो। शाह लतीफ़ स्त्रीअ जे मन जे नाज़ुक भावनि खे कहिड़ी न ख़ूबसूरतीअ सां चिटियो आहे। शाह लतीफ़ जूं सूरियूं त असांजो सरमायो आहिनि। हा,
जुस्तजू ऐं ऋण में रुलण त ससुईअ जो, सची सिक में मतल महिराण में टिपण सुहिणीअ जो। वतन लाइ वाझाए महल जा पट पटोला ठुकराए लोईअ खे अपनाइण वारी मारुई। काक महल जे तिल्सम में सवे सौदागरनि खे भिटकाए ऐं भोरड़ाईअ जी भुल जी सज़ा पाइण वारी भूमरी। नाज़ ऐं न्याज़ जी मूरत नूरी, राग ते सिर ॾींदड़, राय ॾियाज लाइ दाहूं कंदड़ सोरठ। ऐं लीला जे पछताव जी ॻाल्हि त असीं करे ई आया आहियूं न। सभागी, मां कॾहिं सोचींदो आहियां त इहे सूरमियूं अॼु जे युग में पैदा थियनि हा त छा कनि हा? अॼु जी स्त्री, अरे अॼु जी स्त्री न दौर खां घणो घणो अॻिते निकिरी आई आहे। ससुईअ सीता वांगुरु धरतीअ में न समाइजी वेंदी अॼु जी स्त्री। तारीख़ शाहिद आहे त औरत कॾहिं ज़ेर रही आहे त कॾहिं ज़बर। नारायण शामकी न चयो आहे त अॼु बीजल न पर सोरठ चंग खे चोरींदी, ऐं बीजल जे संदसि सुहाग मिटाइण चाहींदो न त उनजो कंधु ई कोरे छॾींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। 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 चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। गहरी नरम उदास निगाह, गहरी नरम उदास निगाह, सारी काक ककोरींदी। गहरी नरम उदास निगाह, गहरी नरम उदास निगाह, सारी काक ककोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी।
हो चंग खे सोरठ चंग खे चोरींदी बीजल जो सिर कोरींदी साई तोरींदी सोरठ चंग खे चोरींदी बीजल जो सिर कोरींदी सोरठ चंग खे चोरींदी बीजल जो सिर कोरींदी सोरठ चंग खे चोरींदी बीजल जो सिर कोरींदी वाह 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 हाणे त ज़ालू ज़ोर आहिनि बीजल तो ख़बर आहे त ज़ाल ज़ात शुरुआत खां ई वठी अगरी रही आहे हमेशा सीता पुठियां राम ईंदो आहे ऐं राधा पुठियां कृष्ण पोइ बि स्त्रीअ खे निर्बल ऐं अबला नालनि सां छो पुकारियो वेंदो आहे अरे उहो मर्दन जे अहम जो भर्म रखण ख़ातिर तोखे ख़बर आहे त घणे में घणो ॿार केरु खणंदो आहे ॿुधो आहे हनुमान जबल खणी उॾाणो हो ऐं भगवान कृष्ण त गोवर्धन जबल पंहिंजी चीच ते खयो हो वाह रे वाह घणे में घणो ॿार खणे थी हीअ धरती असां सभिनी साहवारनि खे अखुट खज़ाना हिन धरतीअ में ई हासिल थिया आहिनि धरती त आहे असांजी माता पर हिन धरतीअ जी रक्षा त मर्द ई पंहिंजो खून वहाए कंदा आहिनि न हा धरतीअ खे पंहिंजे शख्सी हवस जो शिकार करण जो जज़्बो ई त जंगियुनि जो कारण बणबो आहे पर तारीख़ में केतिरा ई मिसाल आहिनि जो स्त्रियुनि मर्दनि जहिड़ी जुरियत ऐं हिम्मत ॾेखारी आहे महाराणी लाडी सूर्य देवी परमल देवी जी बहादुरी कुर्बानी कंहिंखां बि गुझी न आहे रज़िया सुल्तान झांसीअ जी राणी लक्ष्मीबाई इहे नाला त तो बि ॿुधाए न सभागी ये त थिया ज़ाल ज़ात जे जुरियत जा के मिसाल पर घणो तणो त ज़ालूं सॼो ॾींहुं घर जो कम ई कंदियूं आहिनि न घर जो कम छा कम न आहे अरे ही मर्द न हिकु ॾींहुं बि घर जो कम करे ॾेखारे त सॼी आकर ई ॿाहिरि निकिरी बेवस कान चयो आहे आही बेवस ऐं निमाणी ओ मज़दूरण स्त्री पर परीक्षा वक्त जेक साईं पूर्ण स्त्री ये त सभु झूनियूं ॻाल्हियूं आहिनि हाणे त छोकिरियूं लिपस्टिक लॻाए हर रोज़ नए फैशन जा कपिड़ा पाए पयूं किटियूं पार्टियूं कनि तो कल्पना चावला ऐं सुनीता विलियम्स जो नालो ॿुधो आहे न ये अनंत आकाश में वयूं हुयूं ऐं तो भला इंदिरा गांधी ऐं मार्गरेट थैचर जो नालो ॿुधो आहे अॼु हिंदुस्तान जी राष्ट्रपति केरु आहे ख़बर अथई ख़बर आहे प्रतिभा पाटिल हा सभागी वक्त बराबर बदलजी वियो आहे वक्त सां औरत जो रूप ऐं किरदार बि हाणे स्त्री स्पेस एज में दाख़िल थी चुकी आहे ऐं कंप्यूटर जा ज़हीन रफ्तार रखे थी
निर्बल बेचारी है नारी, तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। तू शक्ति जो भंडार अकुट, तू शक्ति जो भंडार अकुट, सब सूर शक्ति सहन वाली है नारी, तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी है नारी, तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। लाए तलवार रखनी, झांसी जी रानी थी बणजी, जित जान लुटाए देसता थी बनी अमर हाकारी। है नारी तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी है नारी, तू नाही अबला अच्छी मिलंदी लाडली, चाहे मूंखे हुन लाइ कुछ भी करणो पए, चाहे मूंखे अकेलो ही छो न पालणो पए, तू जरूर जीअंदी धीअ, जरूर जीअंदी। स्त्रीअ खां मथे को बि सुख, का बि रफ्तार, को बि भाव, का बि हुकूमत, का बि तपस्या, को बि तीरथ न अॻे हो ऐं न हिन खां पोइ थींदो। स्त्री तू जीवन जो सार, सलामत तोसां रीत रवाज, सकाफत ऐं तहज़ीब समाज, सामाजिक ढांचे जो आधार। स्त्री तू जीवन जो सार। आज जुगात खां वठी हिक ई गाॾीअ जा ॿ फीथा आहिनि, स्त्री ऐं पुरुष। असांजे वॾनि वसुदेव कुटुंबकम जी ॻाल्हि कई आहे। अचो त हाणे दुनिया जी जंगियुनि, खून खराबनि ऐं नफ़रतुनि खे अलविदा करे ॿियनि ग्रहनि ते पेर खोरण जा सांभाह कयूं। हिकु अहिड़ी दुनिया जी कल्पना खणी वञूं जिते जंग न हुजे, बुख न हुजे, बेरोजगारी न हुजे, जिते हुजे सुपना ॾिसण जी आज़ादी, भाईचारे जी भावना सां भरियल हुजे सॼो ही वायुमंडल। ग्लोबल वार्मिंग मां सबक सिखी धरतीअ ते कयल चुकूं न दोहरायूं, पाणी ऐं हवा साफ़ ऐं सेहतमंद रखूं। हाणे अचो त सभई मिली करे हिन पृथ्वीअ जी वंदना कयूं। सभनी जो बार खणी थी, तुझी आहे मेहमान यारी।
जी धुरी अते फेरियों पाई इहे थी रातियों नीह बणाई गिरहन सागट झिमर हणी थी कुदरत जी सौगात सुहारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तू सभनी जो भार खड़ी थी तुहिंजी आहे महिमा न्यारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तो वट के लिकल खजाना समुंड अनंत जीव मस्ताना तो वट के लिकल खजाना समुंड अनंत जीव मस्ताना वायु जल सारवा तवा तू कुदरत जी सौगात सुहारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तू सभनी जो पार खड़ी थी तुहिंजी आहे महिमा न्यारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी भोपाल में जॾहिं बि आई आहियां हमेशह ख़ुशी सेटिस्फेक्शन ऐं वधीक कुझु करण जी तमन्ना खणी वापसि वेंदी आहियां। अॼु मां ईअं ई सोचींदसि कि के त आहिनि जिन खे शौक़ु आहे कि असीं पंहिंजी सिंधियत ॾिसूं। भले पोइ हिकु ॾींहं मां ई जॾहिं एतिरा ॾींहं ॿड़ी सघनि था त हिते त केतिरा ॾींहं ॿड़ी रहिया आहिनि, जोत मां जोत ॿड़ी सघे थी। हिन नृत्य नाटिका जो स्क्रिप्ट राइटर ऐं कुझु गाना मिस मोहन गेहानी ऐं श्री खीमन मूलानी, छो जो जेसीं कि लिटरेरी आर्टिस्ट गॾु कोन्हे तेसीं कलाकार छा कंदो, इन करे उन्हनि जो नंबर 1 कॉन्ट्रीब्यूशन उन्हनि जो आहे। खक अकेलो टेबल ते वेही करे सिर्फ़ु लिखंदो आहे, ख्वाब ॾिसंदो आहे, उन्हनि ख्वाबनि खे रंग ॾियण वारा इहे आर्टिस्ट आहिनि। अनिला महिरबानी।